2-4 दिन में आ जाए। 2-4 दिन खाती मम्मी जाए कौन तो हमेशा हमेशा खाती ठीक बना हो गई तो नैहर ना अरे जा विपत्ति नैहर जाए पहले बड़ू से पानी के नटंकी लगा के धल बड़ू जो घर में नहीं की बोलता तो मारला ते से मल भात बिगदा बुझे जानता नहीं खुजा हमरा के नहीं की बोलता त रिहु रिहु करता त माने जानता जे कि हमारा नियर के होइल ही नहीं की छछुन्नर कहीं की कौना देश के खव बहार उतरल बैठ हमारा घर मेरे विपत मरौनी देखियो लोग जाए के तैयारी कर ले जा काहे और आइल पुआ मतिन मुहा कइले बाड़ू जा कौन यहाँ जाए के ना तो कह तड़ी की नइखे जाए के ऐसा डट लिया कुकुरन लेखा ना जब हम कहनी हां त हमने के ना जाए के बाद दीदी रौरा नहीं के मुंह खोले के त मत खोली जा जा उतराइल निमन निमन खाए जात रहो नैहर में जब ले उ बुढ़िया बिया घर में नु नैहर के रास्ता भुला जा कि नैहर बात चले वाला नहीं तो इतना दिन से भुलाइले ना बानी जा तो यही में भलाइए बाटे गोइली हो जा उतराइल के बार हम नैहरे पहुंचा जा